वनऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुज़िल्ल लहु व मन युज़लिल्हु फला हादिय लहु व नशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु वनशहदु अन्न सय्यदना व मौलाना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वमन युशाक़िक़िर रसूल मिन बअद मा तबय्यन लहुल हुदा वयत्तबि गैर सबीलिल मुअ्मिनीन नुवल्लिहि मा तवल्ला वनुस्लिहि जहन्नम वसाअत मसीरा। सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम वबल्लगना रसूलुहुन नबियुस सादिकुल अमीन व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व आलिहि व बारिक व सल्लिम अदद कुल्लि मालूमिन लक दाइमन अबदा। मुझा मोहतरम दोस्तों भाइरो, अज जो प्रोग्राम इस्लाह मुआशरा के हवाले से सीरत के उनवान से इन जाइ ते मुनक़िद थी रहो है, जंहिंमें तव्हां सां शरीक थिया है। अल्लाह रब्बुल आलमीन का दुआ है त अल्लाह ताला असांखे हिन दारुल अमल के अंदर साले मुआशरे कायम करने की तौफीक अता फरमाए ऐं असां सभिनी खे हज़ूर जे उम्मत के हज़ूर जे तरीक़े ते हलण की तौफीक अता फरमाए। अज़ीज़ो, दुनिया के अंदर अल्लाह तबारक व तआला हजार हा अक़साम मखलूक़ात जा पैदा फरमाया है। का पानी में मखलूक रहे थी, का फिजा में उड़े थी, का जमीन के मथे तह ते घुमे थी, का जमीन के बिरन में रहे थी। हर मखलूक पांजे पांजे फितरी तकाजा मुताबिक जिंदगी बसर करे रही है। ये गाल याद रखजो, अल्लाह तबारक व तआला फरमाए तो इन तमाम तर मखलूकात जा जेके भी अक़साम हैं, फरमाई व मिन शैइन इल्ला युसब्बिहु बिहम्दिही वलाकिन ला तफ़क़हून तस्बीह। फरमाई ये सब शयूं मुझी तस्बीह करन थियूं, मुझे याद करन थियूं, ता उन जे तस्बीह के समझी नथा सघो। जी त जड़ा मुझे केंदा याद करन, पखी केंदा मुझे याद करन, जानवर मुझी केड़ी तस्बीह पढ़न था। एड़े नमूने से दरिया के अंदर समुद्र के अंदर जेका मखलूक रहे थी वह कें थी मुझे याद करे। पर हे वणटण जेके पहाड़ हैं, वारीअ जा ज़रात हैं, जानदार या बेजान मखलूक जेका भी है वह रब के याद करे। तने फरमाई वलाकिन ला तफ़क़हून तस्बीहहुम, ता उन्हनि जे तस्बीह के समझी न सघो। इन्हीं तमाम तर मखलूकात में अल्लाह ताला फरमाए तो असा दुनिया के अंदर ज़ी विकार, इज्जत, अजमत इंसान के अता फरमाई। इन इंसान जे लाइ अल्लाह ताला फरमाए तो जेकॾहिं मां अल्लाह जे नाले खां
गाफिल थे तो ये इंसान थे तो इन्नल इंसान लिरब्बिही लकनूद, इंसान नाशुक्र थे, नाशुक्री इंसान करे तो। हालांकि तमाम तर मखलूकात का अल्लाह तबारक व तआला इंसान जे मथा वडा इनाम क्या है। ये सब जानवर ढोर ढगा मच्छू पखी वगैरह जेके भी सब इंसान जे कतब अचन थियूं। वणन में इंसान फायदो वठे तो, पहाड़न में इंसान फायदो वठे तो, जमीन के अंदर जेके भी गुल बूटा वगैरह वगैरह अनाज या जेके भी फलदार दरख्त आहिनि उन्हनि मजो सभिनी मजो इंसान नफ़ो वठे तो, इंसान जी खुराक है। अकुल जड़ी नेमत अल्लाह ताला इंसान के अता फरमाई, हे कुरान जड़ी नेमत, तालीम जड़ी नेमत इंसान के अता फरमाई, इंसान जे रस्ते जे मुतयन करण जे लाइ उनखे पंहिंजे उसूलन ऐं ज़वाबित मुताबिक़ दुनिया में ज़िंदगी बसर करण जे लाइ रहनुमा ऐं मुरब्बी ऐं रहबर इंसानन के अल्लाह अंबिया जे सूरत में अता फरमाई। इंसान के तो वरी नेमत सां ख़ुदा नवाज़। इन जे करे अल्लाह ताला फरमाए थो त अञा कुझु इंसान आहिनि जेके मूंखे नथा मञनि। अॼु तव्हां दुनिया जे तख़्ते ते जाइज़ो वठो त हिन पूरे कुरे अर्ज़ ते घणा मुल्क आहिनि, उन्हनि में अक्सरियत कहिड़नि मुल्कनि जी आहे, ख़ुदा खे मञण वारा आहिनि या ख़ुदा जा मुनकिर आहिनि। ज़ाहिर नतीजो तव्हांखे मिलंदो त घणा अहिड़ा आहिनि जेके ख़ुदा जा इनकारी, थोरा आहिनि जेके ख़ुदा खे मञनि था, वरी जेके ख़ुदा खे मञनि था उहे बि थोरा आहिनि जेके ख़ुदा जे हुक्मनि ते हलनि था। अबा असां जन कलमो पढ़ियो आहे, ला इलाहा इल्लल्लाह, कलमो त पढ़ो, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। हाणे इहे सभु निमाज़ी आहिनि, घणा अहिड़ा आहिनि जिन वीचारनि खे निमाज़ घुसी थी वञे, निमाज़ नथा पढ़ी सघनि। कलमे वारनि में भी उहे थोरा आहिनि जेके अल्लाह जे हुक्मनि जी इताअत करण वारा। रोज़ो असां सभु जो सभु 100% कोन था रखूं, कुझु के रखनि था, के नथा रखनि, के निमाज़ पढ़नि था, के नथा पढ़ी सघनि। अहिड़े नमूने सां तव्हां जेकॾहिं जाइज़ो वठंदो त ईअं थोरा माण्हू, तॾहिं फरमाई त क़लीलुम मिन इबादी अश-शकूर, मुंहिंजनि ॿारनि में उहे थोरा आहिनि जेके क़दुरु करनि था, उहे जेके मां अल्लाह खे सुञाणनि था, जेके मुंहिंजे नेमतुनि जो क़दुरु करनि था, जेके मुंहिंजे नेमत जी शुक्रगुज़ारी करनि था, उहे थोरा आहिनि। अज़ीज़ो, हिन क़ुरान खे अल्लाह तबारक व तआला तव्हां सां आख़िरी उम्मत ॾे मोकिलियो। हिकिड़नि खे तौरात मिली, हिकिड़नि खे इंजील मिलियो, हिकिड़नि खे ज़बूर मिलियो, हिकिड़नि खे सहीफ़ा मिलिया, तव्हां असांखे क़ुरान मिलियो। ऐं अल्लाह साईं पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम खे चयो त वज़क्किर बिल क़ुरान, हिन क़ुरान सां माण्हुनि खे नसीहत कर। इन जे करे तव्हां जाथे बि वेंदो, कहीं भी दीन वारी महफ़िल में वेंदो त क़ुरान पाक, क़ुरान पाक, क़ुरान पाक, जाथे भी वञो, हिन मुल्क में वञो, ॿिए मुल्क में वञो, जाथे भी वञो, जाथे भी नसीहत हलंदी त क़ुरान सां हलंदी, जहिड़े भी मुल्क में वञो। जेकॾहिं क़ुरान स्टेज ते मौजूद न हूंदो तॾहिं बि क़ुरान पढ़ियो वेंदो, तॾहिं बि क़ुरान पढ़ी करे माण्हुनि खे ॿुधाए वेंदो। छो त हे अल्लाह जो कलाम आहे, असर हिन जो थींदो, तुंहिंजे मुंहिंजे ॻाल्हाइण जो कोन थींदो असर। असर इंसान जे दिलि ते हे क़ुरान कंदो। जॾहिं पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम कि अल्लाह तबारक व तआला हुकुम फरमायो, उतल मा उहिय इलैका मिनल किताब, ऐं नबी जेको तोरे वाही कयो अथसि किताब इहो पढ़। पाण फरमायो वो उमिरतु अन अतलु अल क़ुरान, मूंखे हुकुम कयो वियो आहे त मां क़ुरान पढ़ी ॿुधायां। पोइ जॾहिं मके में क़ुरान पढ़ियऊं, क़ुरान पढ़ंदा हुआ बुलंद आवाज़ सां, त पोइ मके जे माण्हुनि जे दिलनि ते क़ुरान असर करे पियो। पोइ मके वारनि चयो त असांजूं औरतूं, असांजा ॿार ॿुधनि था ऐं असांजा उहे ॿार मुतासिर थियनि था, असांजूं औरतूं मुतासिर थियनि थियूं। क़ुरान उन्हनि जी ॿोली में हो न, क़ुरान असर करे।
पोइ पाण में उतबो शैबो वलीद बिन मुगैरा अबू जेल ये सभई गजी मशवरो कयूं त जॾहिं हे क़ुरान पढ़े तव्हां लुड़ कयो, तव्हां लुड़ कयो त जे इहो क़ुरान असांजे औरतुनि जे कननि ते न पवे ऐं असांजा माण्हू इन खे न ॿुधनि। जेकॾहिं ॿुधंदा त वॾनि जे दीन तो फिरी वेंदा। वलगौ फी लअल्लकुम तग़लिबून, तव्हां लुड़ कयो जे तव्हांजो लुड़ ग़ालिब अचे, धचो हणो, शोर मचायो, ईअं लुड़ कयो तव्हां त हज़ूर जे क़ुरान ते तव्हांजो लुड़ ग़ालिब अची वञे। अहिड़े क़िस्म जूं हरकतूं बि थियूं, पर तॾहिं बि अल्लाह तबारक व तआला जन खे हिदायत नसीब हुई उनखे हिदायत कई। उहे क़ुरान नसीहत जो किताब आहे। वज़क्किर बिल क़ुरान, क़ुरान सां नसीहत कर। जॾहिं हिजरत करे मदीने आलिया में आया त मदीने में मुनाफ़िक घणा हुया। पोइ हज़ूर जा शागिर्द असहाबे सुफ़ा पहिरियों दुनिया जे तख़्ते ते क़ुरान जो मदरसो असहाबे सुफ़ा जो हज़ूर क़ाइमु कयो, पहिरियों मदरसो। हाणे जेके बि असां वटि तालीम हले थी इन्हनि जी निस्बत ताल्लुक़ वञी जेकॾहिं पेर खणबो त वञी उते पुॼंदो। असहाबे सुफ़ा आख़िरी शागिर्द सहाबा किराम, आख़िरी उस्ताद पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम एॾे वेंदो। उते असहाबे सुफ़ा जा जेके हज़ूर जा शागिर्द हुया, कंहिं खे पेर में जुती हुई, कंहिं खे न हुई, कंहिं खे मथे में टोपी हुई, कंहिं खे हुई न हुई, कंहिं खे चोलो हुयो त कंहिं खे न हुयो। ईअं ग़रीब वीचारा, कंहिं खे गुणी वेड़ियल आहे त कंहिं खे छा वेड़ियल आहे, कंहिं खे वीचारे खे बसि ईअं गुज़ारो। हे हिते बि खजी जा सुआ इहे बि हिते ईअं कपिड़े खे ॻंढींदा। हीअं असां त फटण हणूं था, वरी सुयूं हूंदियूं हुयूं, इहे टाचरियूं उहे न, वरी हाणे फटण आहिनि, उहो दौर उहो हुयो। खजनि जा सुआ उहे खणी उहे कपिड़े खे मिड़े मिलाए करे मिड़े जान खे ढकींदा। इहे हज़ूर जा शागिर्द बि इहे हुया ऐं हज़ूर जी फ़ौज बि इहा हुई। पोइ जॾहिं बदर जी लड़ाई थी त इहे ई शागिर्द हज़ूर सां गॾु हलिया। फ़ौज बि इहा हुई, शागिर्द बि इहे हुया। हज़ूर मुसले ते निमाज़ पढ़ाइनि त वरी मुक़्तदी बि इहे ई हुया। आज़ान बि उहे ॾियनि, मस्जिद नबी खे ॿुहारी ॾियनि, सफ़ाई ॾियनि वग़ैरह वग़ैरह। इहो हुयो ईअं इब्तिदाई कमु ईअं हले। पोइ जॾहिं उनखे जेके सरंदीअ वारा छो त अंसार जेके वीचारा हुया, साहब किराम जिन जा घरड़ा हुया, उहे वरी ताउन कंदा। पोइ इहे जेके वीचारा जेके पढ़ वारा पोइ उन सां ताउन करे उनजी ख़िदमत, को खीर जो ढुक, को टुकुर गिरह, को खारक, को खजूर वग़ैरह, को छुहारो। पोइ मुनाफ़िकनि बि चयो त असां बि ॾियूं। पोइ मुनाफ़िक घणा हूंदा, उहे बि ॾींदा। पोइ हिकु दफ़ो मुनाफ़िकनि पाण में वेही करे मशवरो कयो त बाबा हे जमात वञे थी वधंदी, छो त हज़ूर खे मुनाफ़िक बर्दाश्त न कंदा। अब्दुल्ला बिन उबई जेको रईसुल मुनाफ़िकीन हुयो ऐं वेंदो हज़ूर जे अॻियां हुयो। साहबा किराम बि जमात वेठी आहे त हे वरी सभिनी खे फलांग मारे छलांग सभिनी खे पचे करे अॻियां अची वई, ॼण एॾा हज़ूर जा आशिक़। हालांकि रईसुल मुनाफ़िकीन उहो हुयो। पोइ उन्हनि बि वरी चयो त असां बि ॾियूं, पोइ ख़र्च कंदा। पोइ पाण में चयूं त यार हीअ जमात वञे थी वधंदी, असां चयोसीं त खुटंदी वेंदी, बसि ख़तमु थींदी। तंहिंजे करे हाणे हिननि ते ख़र्च न कयो, हाणे हिन खे न ॾियो। तव्हां त इहे हज़ूर जा शागिर्द भॼी वञनि, क़ुरान न पढ़नि। हुमुल्लज़ीन यक़ूलून ला तुनफ़िक़ू अला मन इंद रसूलिल्लाह। ओए क़ुरान पाक अल्लाह से आयत नाज़िल फरमाई। अल्लाह से फरमायो त ऐ नबी ये चवनि था त जेके रसूलुल्लाह वटि क़ुरान पढ़नि था इन्हनि ते ख़र्च न कयो, हता यनफ़ज़ू, तव्हां त भॼी वञनि, हलिया वञो, क़ुरान जी तालीम न हले। छो त क़ुरान नसीहत जो किताब, माना क़ुरान पढ़ंदा त दुनिया मुनवर थींदी, माण्हुनि में अल्लाह जो उलूए शान, अल्लाह जी अज़मत, अल्लाह जी किबरियाई दिलनि में वेंदी माण्हुनि जे में। ऐं क़ुरान न पढ़ंदा त बसि ईअं जो ईअं जाहिल जा जाहिल, कोरे जा कोरा, बसि ख़तमु।
खुदाई अहकामात को मालूमात ही कोन मिलंदा जने खुदाई हुक्मन ते अमल ही न कंदा त पो दिल में नूरानियत काढो पैदा थी तो त शैतान कोशिश कंदो त रोशनाई में कढी माण्हू के ऊंधाइन में सटे अल्लाह ताला फरमाए तो वल्लदीन कफरू औलियाहुम तागूत युखरिजूनहुम मिनन नूर इला ज़ुलुमात उलाइक असहाबुन नार हुम फिहा खालिदून अल्लाह फरमाए तो जेके शैतान जा साथी हैं न वो शैतान उन्हन के ऊंधा नूर मां कढी ऊंधाई में सटे तो बेनूरी में वजन ऊंधाई में वजन अल्लाह वलीउल्लज़ीन आमनू युखरिजुहुम मिन ज़ुलुमात इला नूर खुदा मोमिनन जो वलिया वारिसा खुदा मोमिनन जो दोस्ता खुदा ईमान वारन सा मोहब्बत करे तो उन्हन के ऊंधाई में कढी नूर दे आणे तो मना कुरान जे तरफ ए नबी जे तरफ ता त हिनन के नूर पैदा थे दिलन में हिनन जे दिलन में मार्फत इलाही पैदा थे हिनन जे दिलन में खशियत इलाही पैदा थे ऐं हे जहन्नम जी बाहि खां बची करे जन्नत ॾे हलिया वञा अल्लाह सही सही तो चवे पोइ जेको कलमो पढ़े थो इहो ख़ुदा जो दोस्त थी ऐं अल्लाह साईं पंहिंजे दोस्त खे ऊंधाईअ मां कढी रोशनाई ॾे आणे थो जन कलमे जो इनकार कयो इहे थी विया शैतान जा दोस्त पोइ शैतान उन्हनि खे वरी अञा गुमराही ऐं ज़लालत में ऊंधाई में धिके थो बसि अल्लाह ताला फरमाए थो इहे जहन्नमी आहिनि सभई जेके शैतान जी कॾ लॻा इन जे करे फरमाए त ला ततबिउ ख़ुतवात शैतान शैतान जे कॾ न लॻो इन्नहु अदुव्वुम मुबीन उहो तव्हांजो दुश्मन अथव पधरो पोइ इंसान जो अकुला जे दोस्त खे दुश्मन बणाए या दुश्मन खे दोस्त सम्झे उहा हुनजी मर्ज़ी आहे अल्लाह साईं असांखे अकुल ॾिनो फहम ॾिनई तालीम ॾिनई सम्झाए त हे दोस्त अथव हे दुश्मन अथव हिन खां ख़्यालु कजो हिन खां बचिजो इन्नहुम यरौनहुम मिन हैसु ला तरौनहुम अल्लाह ताला फरमाए थो शैतान तव्हांखे ताड़ियूं वेठो आहे तव्हां उनखे नथा ॾिसो उहो तव्हांखे ॾिसे थो सम्झे थो अहिड़ी जाइ तो तव्हां ते हमिलो करे थो जो तव्हांखे उते ख़बर बि नथी पए मिन हैसु ला तरौनहुम अहिड़ी जाइ तो जो तव्हांखे ख़बर ई नथी पए एरो तव्हांजी कढ आहे त हिन खे मां थेड़ियां अॼु सच ॿुधायो असां कलमो बि पढ़ूं था आहियूं बि मुस्लमान घराणे जा अबा ॾाॾा बि मुस्लमान पोइ बि असांखे नेकिन ते रूह नथो थिए चाहे पोइ बि निमाज़ ते रूह न थिए पोइ बि असांखे तिलावत ते रूह न थिए त शैतान जो हमिलो आहे न तंहिंजे करे शैतान जे हमलनि खां पाण खे बचाए असांखे अल्लाह साईं पैगंबर जे मार्फत हिकिड़ो रस्तो अता फरमाए पर असां खां अॻु में जेके दुनिया में रहिया उन्हनि खे बि अल्लाह साईं अंबिया जे मार्फत रस्तो अता फरमायो मिलत मज़हब शरीयत तरीक़ो हिकिड़ो इनायत फरमाए पोइ जेके अंबिया जी कॾ लॻा उन तरीक़े ते हलिया त उहे कामयाब थी हे क़ुरान शाहिद आहे क़ुरान तारीख़ जे हालात खां असांखे आगाह करे थो पोइ जन अंबिया जी इताअत न कई उहे सभु लुड़ी विया ख़तम थी विया अदा नूह नबी जी कौम में कहिड़ा लुड़िया जेके बेचया थिया लूत नबी जी कौम में कहिड़ा ख़तम थिया जेके बेचया थिया अहिड़े नमूने सां कौम शुएब कौम सालिह कौम हूद तमाम क़ौमूं जेके भी तबाह ऐं बर्बाद थियूं इन सूरत में जॾहिं अल्लाह जे मुरसलीन जी इज़त न कयूं एहतराम न कयूं अल्लाह तबारक व तआला फरमाए तो मा यातिहिम मिन रसूलिन इल्ला कानू बिही यस्तहज़िऊन जॾहिं भी असां को उन्हनि ॾे रसूल मोकिलियूं बाबा हिन रसूल जी कड़ लॻो उन सां मज़ाक उनजी इस्तेज़ा उन टोक उन ते ठठोल उनखे कूड़ो सम्झूं इहो उन्हनि जो अंदाज़ रहियो मुआशरे में रहण जो अज़ीज़ो अॼु असां दुनिया में वेठा आहियूं असां जेको न दीनदार ते टोक कंदा आहियूं दीनदार समझी करे कंदा आहियूं न ॿिए ते त कयूं ॿिए ते टोक न कंदासीं दीनदार ते कंदासीं इहा असांजी भुल आहे इहा असांजी ग़लती आहे तंहिंजे करे कॾहिं बि छा बि थी पवे दीनदार माण्हू ते टोक न कजो दीनदार ते निमाज़ी ते सुन्नत ते हलण वारे ते चेहरे ते पटको ऐं सुन्नत ॾाढ़ी हुजे इन माण्हू ते टोक कयव त आख़िरत वयो आख़िरत तबाह आहे छो त उहे माण्हू बि उन्हनि टोकनि जे करे उहे तबाह थिया
हाणे हज़ूर जे उम्मत जे मथां इज्तिमाई अज़ाब त कोन ईंदो पर ख़ुदा उन तां उहो बरकत रहमत वारो अखर ई खणी छॾींदो पोइ इहो माण्हू सॼो ॾींहुं ख़ुदा जे लानत में घुमंदो वधंदो रहमत ख़ुदा जी कोन थींदी उन माण्हू ते जेको टोक कंदो बसि दुआ कयो त अलाह ताला असांखे हज़ूर जे तरीक़े ते हलण जी तौफ़ीक़ अता फरमाए क़ुरान करीम जी जेका आयत मां तिलावत कई उन में बि अलाह ताला इहा फरमाए थो वमन युशाक़िक़िर रसूल मिन बाद मा तबय्यन लहुल हुदा वयत्तबि गैर सबीलिल मुमिनीन नुवल्लिही मा तवल्ला वनुस्लिही जहन्नम वसाअत मसीरा अल्लाह फरमाए थो त जंहिं रसूल खे असां तव्हां ॾे हक़ ऐं सच सां मोकिलियो अथसि उन रसूल जी जेकॾहिं को मुखालफ़त कंदो ऐं उन जे ख़िलाफ़ वेंदो उन जो चयो न वठंदो उन जे तरीक़े ते इस्तेज़ा ऐं टोक कंदो ऐं उन वारी तरीक़े खां नफ़रत कंदो ऐं उन जे यारनि वारो बि रस्तो जंहिंखे न वणियो वयत्तबि गैर सबीलिल मुमिनीन ईमान वारनि जो दीन वारनि जो हज़ूर जे सुन्नत जे ताबेदारनि जो रस्तो न वणियो हज़ूर जो तरीक़ो न वणियो उन्हनि खां नफ़रत कयूं उन्हनि ते टोका कयूं उन्हनि ते इस्तेज़ा कयूं उन्हनि जी मज़ाक कयूं त पोइ अलाह ताला फरमाए थो नुवल्लिही मा तवल्ला पोइ जाॾे बानो वेंदो आहे असां धिको ॾेई छॾींदासीं वनुस्लिही जहन्नम वसाअत मसीरा फिरी फिरी वञी जहन्नम जे कुन में किरंदो आहे जेका बुरे में बुरी जाइ अथसि त मुंहिंजा दोस्त अज़ीज़ तव्हां असां बि हिन मुआशिरे में ज़िंदगी गुज़ारियूं था कोशिशि असां इहा कयूं त अलाह साईं जंहिं कलमे जी दौलत सां असांखे नवाज़ियो आहे त उन कलमे जे मथां हलण जी बि असां कोशिशि कयूं त उन कलमे ते हली ॾेखारियूं कलमे जे तक़ाज़ाउनि खे पूरो कयूं अलाह साईं असांखे निमाज़ी बणाए रोज़ायत बणाए हलाल खोर बणाए मुआशिरे में सुन्नत जो मुत्तबे ऐं पंहिंजो फर्मा बरदार बानो बणाए कलमो बि पढ़ूं ऐं पोइ वरी सुन्नत जे ख़िलाफ़ ज़िंदगी बसर कयूं दीन इस्लाम जे ख़िलाफ़ त पोइ इहा ॻाल्हि ठहे कान थी दुआ आहे त अलाह ताला असांखे हिननि जलसनि मंझां कुझु न कुझु पिराइण जी तौफ़ीक़ अता फरमाए असांजे जलसनि खे हिदायत जो ज़रियो बणाए अल्लाह से क़ारी मोहम्मद लाइक़ साहिब वीचारे जी महिनत खे क़बूल फरमाए ऐं रब तबारक व तआला असांजे मसाजिद मदारिस खे आबाद फरमाए असांजे मुल्क मिलत जी हिफ़ाज़त फरमाए असां सभिनी खे हज़ूर जी ग़ुलामी नसीब फरमाए ऐं अल्लाह ताला पंहिंजे इबादत जो शौक़ु नसीब फरमाए उहे कम वठे जंहिंमें उन जी रज़ा हुजे उन जी फर्मा बरदारी वारा कम हुजनि उन्हनि कमनि खां ख़ुदा असांखे महफ़ूज़ रखे जंहिंमें ख़ुदा जो नाराज़ को आहे रसूल जो नाराज़ को आहे उन्हनि कमनि खां ख़ुदा असांखे महफ़ूज़ रखे वमा अलैना इल्लल बलाग़ुल मुबीन اللهم أرنا الحق حقا وارزقنا اتباعه اللهم أرنا الباطل باطلا وارزقنا اجتنابه اللهم وفقنا لما تحب وترضى اللهم احسن عاقبتنا في الأمور كلها وأجرنا من خزي الدنيا وعذاب الآخرة मुंहिंजा रब जेके बि दोस्त पंद्रो करे आया आहिनि पंद्रे खे क़बूल फरमा जन जो वीचारनि ख़ैरात जी नियत कई आहे ख़ैरात खे बि पंहिंजे बारगाह में क़बूल फरमा मुंहिंजा रब साईं असांजे हिन वेहण खे अचण खे ॿुधण खे हिन जलसे खे हिदायत जो ज़रियो बणाए जेके वीचारा मुस्लमान असांजा कमज़ोर आहिनि मुंहिंजा रब उनखे शैतान जे हमलनि खां महफ़ूज़ फरमाए असांखे मुत्तबे सुन्नत बणाए हज़ूर सां ताल्लुक़ हज़ूर सां मुहबत हज़ूर जी ग़ुलामी नसीब फरमाए रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम रब्बना वतुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम सल्लल्लाहु तआला अला खैरि ख़ल्क़िही मुहम्मद व आलिहि व सहाबिही।